सुन ना माई, मोर दोस्त के ना नानचुक लइका होय, मैं ओकर छट्ठी में जात हूँ, तो मोर आत ले थोड़े बेरा हो जाही, ते खाना खा के सो जाबे, ठीक? अजी, हमन के कब होही जी नानचुक लइका, मोला शौक लागत हे जी। शौक तो महूँ ल लागत हे, लेकिन का करबो? एक काम कर, ते घर जा, मैं जात हूँ, मोर आत ले बेरा हो जाही। महूँ ले जाव नोनी मन के लइका पाए। अरे, ते मत जा, नेक्स्ट बार जाबे, ठीक? जब हिरेन के लइका होही, तब तो लेके जाहूँ साथ में। एक काम कर, ते घर जा, दादी के साथ में रहिबे, मैं आत हूँ। अब खाना वाना खा लेबे, ठीक? हाँ। दादी। हाँ। मोर दोस्त मन के आज छट्ठी होथे, तो मैं छट्ठी में जात हूँ। तो सुन तो। हाँ, बता। मोर बर ना कुकरी साग ले आबे। सुन ना, सुन ना, मैं टिफिन लेके आत हँव, मोर बर कुकरी साग ले आबे, अउ रतिहा खाबो मई पीला, चाट चाट के। हाँ, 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 बने, हाँ। मैं जात हँव टिफिन ले। हाँ। धर आ ले, इमे ले आनबे। हाँ दादी, त हगरी बाल्टी हे, बाल्टी का लारता? ना, हाँ, एमे ना कहूँ नहीं जानही, भठांग जाके जाके लुको के ले आनबे, तहाँ खाबो भाई। ते मत बाबा, रोज जाथे बाहर की जाती। डालबे ना कछु नहीं होय। ये बड़ी अच्छी बात कही है। एक बार बना। हाँ, एक बार। ए भौजी, रुका, रुका, तोर लग जाता है। देवान जी, देवान, देवान, एक 10 देवान, 10। काय करिहो, 10 ला? मैं कछु कहें, देवान, देवान। बतावा त तुमला दहा। आज दिहा धन नहीं देवा, बतावा। 10 देवा। बतावा ना, काय करिहा, फिर तो दहा कहत हूँ। आज एक झन मैं पारा के नवा टूरी पटाते हैं, बुलाए आज मिले बर, तो ओकर बर 10 के चॉकलेट लेके जा। हाँ, सीखते हो? हाँ, देवा, 10 देवा। हाँ, हाँ, तुला दे, तुम कलान। मजा ही। जल्दी लाना ना। आय। अरे वो तो। कौन है ये पागल आदमी? कुकरी भाग के भैया, मैं जान दे। कुकरी, कुकरी मोर, ए, 700 कुकरी भैया। हाँ, ले, देख तो सकता है, क्या दृश्य में सब। आज तो मोर मेहरू बर के लेके जा, मजा आही। चिकन चिकन कहूँ। ठीक है ना तो, आज तो हिरवा में नींद देबे। अउ मोर बने नहीं लागत हे वो। अब मोर से लागत हे, तोर बेटा ल कहिहा ना। तब मैं रांध दे रहते, नींद दे रहते कहत हे। ना हो, मोर बने नहीं लागत हे ना, तो मैं नहीं जाऊँ कहत हूँ खेत हाँ, के तो अंगत। बेटा कहाँ है? तुम्हार बेटा तो गए हो दोई ती अंगत, गाँव ती अंगत। ताही तो कब? हाँ ना। आई तब मुका दिया ना फिर ओइला, है। वाह, वाह, समझ रहे हो? भारी फांस मारे जानता जी भौजी। हैं? का फांस मारे? इची दे तो अंदर में घुसार के भारी चक चक ले ली, फोटो लगा के। रहा जी। तुमला मोर लड़ना से ना बहुत ही जलन पे। बोला का बात जलन पे नहीं? 4 दिन हो गए आए नहीं हो। तेकरे लिए जी जान। तारो तेकरे लिए। काम बुता करे नहीं आए, बिया करके हमर भैया सोझे लाने, कैसे हो? एला सोझे बिया करके लाने। रांधे कुटे बर तो आने हे ना। का बुता तो धान नींदना हे, मैं नींदना, का नींदना हे? नहीं नींद सकत ना। ए, मैं कैसे नींद सके? सुन ना, देख, मैं वीडियो बना हाँ। ते तो कुछ जानथस, कछु बात। ओए, मैं जीवे ते वीडियो बना। ए, मैं नहीं जिया, देवा खा पिया था, जिया, मैं कहा था वीडियो बना हाँ, ओकर बाद लुबो। मैं पहले लुबो। ना हाँ। लुबो? लुबो, वे। हाँ, ले चल लुबो। हाँ, चल। ले जा एक गाना में यार। दादी मोर मया वाली दादी। संगवारी मन, वो दे मोर मया वाली दादी। ता संगवारी मन, आज हमन जात दादी ठीक वीडियो सीडियो बनाए। ए दे मोर दादी, ए दे मैं। दादी, ए दादी। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ए, काय कर देती, देख ना वो, एती देख तो, एती बढ़िया नहीं आता यार। गजब बेइज्जती है। भौजी से मया करी, काय का मजाक भौजी कर। सुनो, हमन ला कुछ करना है नहीं। घर में कोई है जी? हाँ भैया, बतावा ना। हम लोग महतारी वंदन योजना से पैसा निकालने आए हैं। आप लोगों का पैसा निकला है? नहीं, हमन लोग तो 1 साल तक ले हमन नहीं निकाले हन। 5 मिनट में आपका पैसा निकल जाएगा, बस एक तो थोड़ा सा फॉर्मेलिटीज करना पड़ेगा। नहीं निकालन। निकाल लेथन ना, नहीं थके वो, बने तो बेचारा बना है घर में, निकाल के दे तो निकाल लेथन। थक गई तो। नहीं थके ले तो। हाँ, बताओ भैया आप। तो रजिस्टर निकालो आप। आपका नाम क्या है? माही राजपूत। माही राजपूत। कुछ नहीं लगेगा, 5 मिनट लगेगा आपको, बस ओटीपी जाएगा आपका मोबाइल, मोबाइल रखे हैं ना? अपना नंबर बताइए। 91, 98, 87, 20। बस। देखिए, आपको ये ओटीपी आएगा, बताइएगा। क्या? ओटीपी आया। बताइए। 14 और 55। 14 55। यहाँ थोड़ा नेटवर्क का इशू है क्या? हाँ, थोड़ा नेटवर्क प्रॉब्लम रहता है। No, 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 no. हाँ, देख रहे हैं, नेटवर्क देख रहे हैं अभी। सुन ना, पैसा नहीं। भागी। भीतर तो कुछ प्रॉब्लम हो तो कैसे? ए, पैसा हमर निकल गे, अब सीधा हमन निकलथन, एमन ला काहे, एमन ला कछु भी बोल के निकल जा, नेटवर्क नहीं आथे, कभू पार हो जाबो। पैसा हमर करा आगे, तब ठीक। अरे सुनिए ना, कुछ सर्वर वहाँ से कोई प्रॉब्लम आ रही है। अभी क्या दिन भर में बहुत सारा किया है ना, अरे थोड़ा सा नेटवर्क प्रॉब्लम आ रहे हैं, हम कैसे करें? बाहर थोड़ा थोड़ा सा नेटवर्क का इशू चल रहा है, हम लोग थोड़ा सा उधर जाके ना हम लोग देख रहे हैं, ये तुरंत आएंगे, 5 मिनट लगेगा तुरंत, है ना? बस नेटवर्क सर्च करके आ रहे हैं, ठीक? 2 मिनट। चलो, अब आगे। कैसे नहीं आते पैसा वाला मन, कैसे नहीं जो इतने थक दिन का? आओ, आही ना हो, आही हो। आई? ए दादा, पैसा दे तो, हम के महतारी के लेके चल देते हो। देख। दादा, मोर पूरा महतारी योजना पैसा ले गिस दादा, मैं का करूं भगवान, अभी आही तोर बेटा, वो अभी देखे आए मोर गाड़ी दिन कत्ता धान, मैं का करूं, पूरा मोर एक साल के महतारी योजना है। का होगे? मोर एक साल के महतारी योजना में दू झन आए रही जाना, और 12,000 रुपया। साले मैं तेरे कहे रहा हूँ, तेरे सरकारी को 10,000 के, 10,000 पैसा मांग रहे हैं, मैं दे नहीं सके, बोले, पैसा समझाऊं मैं। तेरा मत, हमारा मत, मोबाइल मत धरा, होगी से धरा ले। मैं का करूं, बतावा ना। बतावा ना, का करूं मैं? अच्छी बात कर जा, फिल्टर लगा दे, मेकअप कर लेबे तो कसौ तो। लिपस्टिक ले बड़े लगा ले जा। तो भी सुना ले अब मोला। मेरे गले तर बुला, अबे इधर। का हो गए? मैं पैसा निकाल के लेकिन का यार, इन चोरहा ते मन। अरे गे, तुमन तो उसने आदमी हो, ओकर मन के शादी करे हो, वो निपटे अब कैसे बनाही तेला? पढ़े लिखे हे, ओती कर। ओती पढ़े लिखे, 12-12 हजार पैसा कम हे गा। साला अभी कतका कन पैसा नुकसान हो गए जमा वाला। चल भाई, भात देबे अब। हाँ, चला। त संगवारी हो, इसने कोई भी अनजान आथे त ओला अपन ओटीपी मत बतइहा, काबर कि ऐसे अनजान आदमी मन हमेशा फ्रॉड रथे अउ अपन फ्रॉड के लिए दूसरा के पैसा ला हमेशा ले जाथे। तो आइंदा अगर हमन जो दिखात हन ओकर से यही सीख मिलत हे कि मतलब हमन बताने जातन कि कोई फ्रॉड इंसान ला हमन ला नहीं देना चाहिए ओटीपी। हाँ, हमार ये गलत मोटिव कोई नहीं है, सब मतलब, कोई हमेशा ठग आत रथे, तो आप मतलब ठग में मतलब मत फंसिया और हमेशा सच्चाई के साथ दा। हमार कोई ऐसे ये नहीं है कि हमन का करो बुराई या फिर कुछ ऐसे तरह। संगवारी हो, आप आगे ध्यान समझ गए या देख ना, और आज से और हमेशा सतर्क रहिया और बिल्कुल भी कोई भी ऐसा इंसान अपन ओटीपी या पासवर्ड बिल्कुल मत बताइए।